हे काली माई हे राम जी 10 टकिया 20 टकिया बंद करा दे तू तो बड़ा खुशी रहे। आज आप भी बहुत अच्छा गाते हो। अनिकेश भैया ब्रजेश भैया फरमाइशिया कहाँ गए? ये लोग रहेंगे ना तब तक लड़का के मामा तब तक हर कोई नजर आता रहेगा। इसीलिए अगे मई हरा दिया दुभ पातर, अरे मई हरा दिया दुभ पातर, अगे मई हरा दिया दुभ पातर, अरे मई हरा दिया दुभ पातर, अगे मई हरा दिया दुभ पातर, अरे मई हरा दिया दुभ पातर। ऐसा लगा कि हम चार धाम मिला, ऐसा लगा कि हम चार धाम गिरिजा पूजना सिया आईली मंदिरिया, आईली मंदिरिया सिया आईली मंदिरिया, राम लखन बाबू घूमे आईले फुलवरिया, आईले फुलवरिया हो आईले फुलवरिया। गिरिजा पूजन सियाइले मंदिरिया, राम लखन बाबू घूमे आइले फुलवरिया, कि जहवा फेर से भगवती भगवान मिलल, कि जहवा फेर से भगवती भगवान मिलल, ऐसन लागल कि हवा चारों धाम मिलल, ऐसन लागल कि हम चार धाम मिलले। निरखत राम जनक सुकुमारी, सुंदर नजारा बाटे देख फुलवारी, नजारा बाटे देख फुलवारी, कि एकर जुग जुग एकर परमाण मिलल, एकर जुग जुग एकर परमाण मिलल, ऐसन लागता कि हवा चारों धाम मिलल, ऐसन लागता कि हम चार धाम मिलले, ऐसन लागता कि हवा चारों धाम मिलल, ऐसन लागता कि हम चार धाम मिलले। कि जहाँ फिर से भगवती श्री राम मिलले, जहवा आदि शक्ति करुणा निधान मिलल, निधान मिलले, ऐसन ऐसन लागता कि करुणा निधान मिलल, ऐसन